इन्ना लिल्लाहि व इन्ना लिल्लाहि राजिऊन। ए खुदा तूं हेठि लही आ, पंहिंजो जुड़ियल देह ॾिसी वञ, मूंखां हिकिड़ी ॻाल्हि पुछी वञ, मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि ॿुधी वञ। नारी आसिया खोखर ज़िंदगीअ सां झेड़ींदे नेठि मौत हथां हाराए वेठी। 9 महीना मुसलसल प्राइवेट अस्पताल में इलाज कराइण बावजूद जॾहिं डिलीवरी जो टाइम आयो त सिर्फ़ 5,000 घटि हुजण ॼण वॾो गुनाह बणिजी वियो, जो करोड़पति डॉक्टराणी शाइस्ता अबड़ो इंसानियत जा लेखा लताड़े हिकु नौजवान औरत खे प्राइवेट अस्पताल मां कढी सरकारी अस्पताल में सेखराट नर्सुनि हवाले करे पाण गाइब थी वई, जिथे सेखराट नर्सुनि हिकु ई वक़्तु 2 ग़लति ऑपरेशन करे हिकु तंदुरुस्त औरत खे मौत जे मुंहं में धिके छॾियो। उन अणॼाण नर्सुनि वरी पंहिंजो गुनाह लिकाइण लाइ मरीज़ खे कॾहिं सखर त कॾहिं कराची खणी वञण लाइ चवंदियूं रहियूं। ग़रीब वारिस पंहिंजो अलाह तलाह विकिणे बि कराची में बि पंहिंजी न्याणी जो इलाज कराईंदा रहिया, जिथे न्याणी वेंटिलेटर ते ज़िंदगीअ सां जंग कंदे कंदे नेठि थकिजी हाराए वई। हिन समाज में क़ीमती जानियूं सिर्फ़ 5,000 रुपयनि ते वरितियूं वञनि थियूं। रहम, इख़लाक़ियात, एहसासात, मसीहा पेशो सिर्फ़ 5,000 रुपयनि जे आॾो बेवस थी था वञनि। हिकु इंसान जी जान एतिरी सस्ती बणिजी वई आहे। हिन नौजवान न्याणी जो 10 ॾींहं जो मासूम ॿारड़ो पंहिंजी अमर जे सहारे खां महरूम थी वियो। रिपोर्ट सदर अली हतार, न्यू सिंध एक्सप्रेस न्यूज़।